जय सेवालाल गोर भाइयो, गोर टीव्ही चॅनल पर आपणो सेरो आवभगत छ। देखते रो गोर टीव्ही चॅनल। पल्लेझरी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपुरात मोतीराम भियार दनकेबास बीज। सद्गुरु सेवालाल सप्ताहर आखरीरो दन पल्लेझरी तांडो, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपुर आत पेलोज वर्षेमाई भव्य रॅली सेवालालेर नामेती नंगरीमा दनान गी। प्रमुख वचारी करताणी माटी मोतीराम जाधव, गोर चिकवाडी सहसंयोजक नागपूर विभाग, माटी गणेश पवार, तालुका कोषाध्यक्ष, माटी ए.के. राठोड सर, सोबती तांडेर नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाणे, लावा लष्कर, गोर चिकवाडी, गोर सेनार सेस पदाधिकारी, सोबती भाई, से कटमाळो, याडी भेने, छोरियो, पलेझरी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपुरात मोठे जल्लोषेरमाई सद्गुरु सेवालालेर सप्तार समाप्ती करेमाई। जना हमारी याडी भेने डफड़ारे ताले पर्या गीत बोलताणी रमतोणा आपण देखरे छो। देखते रो गोर टीव्ही चॅनल, प्रतिनिधी मोतीराम जाधव, चंद्रपूर। Hello, hello, hello. Hello, hello. हा, जय गोर, जय सेवालाल। मार भाई बहेन सगळे सेनून करतो। आपणे गोर टीव्ही चॅनल पर आपणो सेरो आवभगत छ। मार भाई बहेन सगळे सेनून करतो। ये पल्लेझरी तांडेमाई आज पल्लेझरी तांडो, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर, महाराष्ट्र येथेती मा गोर TV channel reporter Motiraj जाधव, सेरो जय सेवालाल। मार भाई बहेन सगळे सेनून करतो। आज ये पल्लेझरी तांडेमाई आपण पेले डाव सप्ताह बसारेचा आणि उ सेवाभायार सप्ताह बसारे येती आपणे तांडेमाई सेवाभायार सप्ताह बसारे येती काही परिवर्तन वियो याडी, तमेन काही वाटत की बा सेवाभायार सप्ताह येती काही परिवर्तन वियो तांडेरो, काही वियो याडी? आचो वियो, काही काही वियो बा आचो? हम आचो प्रगती दिने, हमें आचो संभळाए, हम आचो किदे, हाय यात्रा। तो याडी म केरो छू की भा, ये जे सेवाभायार सप्ताह येती आपण जे वहिवाट डुबगी ती, जे तमार बानो डुबगो तो, जे आपण बोली भाषा डुबगी ती, जे आपण संस्कृती डुबगी ती, वो नक्की जीवत रिये काही? रच? हाव काही? तो मार भाई बहेन सगळ्या सेनून करतो, ये सर छ, सर तमार परिचय दो। मार नाम अच्युतराव फुबाजी राठोड। कतेती आयचो सर तम? म प्रॉपर आतेरो छू। प्रॉपर येतेर छो, पण रोजो कत? म जीवतीन रोजो। जीवतीन रोजो। तो तब सेवाभायार सप्ताह निमित्तेती तम आज ये पल्लेझरी तमार मूळ तांडेमाई तम येत आयचो। हा। तो सर, मन एक वात केर छ की बा ये सप्ताह माई तम जे आज काही कार्यक्रम माई तम फॅमिली सगट आयचो। हा। तो खरोखर सर, मन केर छ की बा ये सेवाभायार सप्ताह येती तमार माई काही ये तांडेमाई परिवर्तन वाटच काही? हावनी, अच्छे प्रकारे परिवर्तन छ। पहिले हमार गाव में गणपती बसारते ते सार्वजनिक। हा, हा। आणि आपण गोरमाटीर छिजावर पूर्ण गणपती कार्यक्रम साजरा करते ते 11 दन। अच्छा, अच्छा। आणि ते सामूहिक भजन करते ते। हा, हा। आज हाव परंपरा, हा, आपण ये जीवत हेगी बा। जीवत हेगी आणि आपण गोरमाटी लोक से भळताणी बंगलार माई, हा, सेवालाल महाराजेर पगडी बसारे 7 दन वर पूजा किदे, आरती किदे। आचे आचे काही कार्यक्रम लिदे। वेगवेगळे कार्यक्रम लिदे 7 दन। आणि आज वरो विसर्जन करताना आपण हाई कार्यक्रम लेरे छा तो हाई एकदम समाजन परिवर्तन करेवाळो आचो कार्यक्रम। आचो, आचो। ई नानकी छोरी आईच आपणे ये पर्या, म्हणजे ये सप्तार माई बढिया पैकी तीज ओल्डी लामेलीच आणि बढिया, काही वो फुल्या गळणो छेनी हरकना, परंतु एक फुल्या गळणो समजला। आणि ये भारतेर माई सेती मोठ संस्कृती गोर बंजारा संस्कृतीच आणि ई एक संस्कृती टकान रकाडे सारू ई जकोण एक तीजेर ओल्डी छे, तीज कच। तो ई तीजेर ओल्डी माथेप लेनताणी आचे उत्साहाती बारकी छोरी सुद्धा एक इन्वॉल्व हुयोच। तो बाई, तार नाम काई छ? लक्ष्मी देवीदास राठोड। हाव काई? कुणसे वर्गेम छी तू? सहावा। सहावा वर्गेम आई? बेना, बाई, हरित क्रांती कोण घडान लाय महाराष्ट्र माई? वसंत नाईक। नाईक साहेब लायो। हा? बेना, सेवाभायार याडीर नाम काई छ? धर्मा। धर्मणी याडी छ। तो देखो, आज हमारे ये तांडे माई, ये पल्लेझरी नगरे माई, से डायसाणी सामकी याडी, याडी धर्मणी, ये से मार भाई भेन सगासेण गणगोत, ये से हेन आज ये आछे मोठे उत्साहाती आज ई सेवा भायार आज शेवटेर दन उत्साह माई साजरा किदो। तो सेरो ये गोर टीव्ही चॅनले पर्या सेना जय सेवालाल आणि मार सोबत कॅमेरामॅन अशोक भिया सेना जय सेवालाल आणि से नायक कारभारी हसाबी नसाबी से डायसाणे मार सोबत छ आणि ये पल्लेझरी नायक कारभारी डायसाणे तरुण लावालस करे सेरो सहकार्यती आज ई कार्य पार पडो। सेना जय सेवालाल, जय सेवालाल। की जय। सेरो, सेरो। सेरो ले, सेरो। थांबो, थांबो, थांबो। मार, मार, चलो। गणगोतो, आणि दिल्लीन ब्रिटिशेन डरकारी मारेवाळा आवडा मोठो सेवा भायान, आज तम बारक्या सो करनाके मार भाई बेन सगासेण गणगोतो। आवडा को बारक्या सो करनाके, अरे सेवा भायान मोठो करो, तम सेवा भायान जर मोठे किदे, तो तम आपोआपच मोठे वेवाळ मार भाई बेन सगासेण गणगोतो। कारण की, अरे तम आवडा कावडा कत कत किचडेम डुबे डुबाए लोक, आज किचडेम डुबो डुबाए लोक, वो लोकुन आदर्श बणानाके। अरे काकान कती मोठो बणाय तो होच काय? होच काय मार भैयाओ? याडी, जर काकान जर बाप के तो होच? वेनी, अरे स्वतः बापेनच मोठो करणू लागच। तो वो बापेर बाल बच्चा, वो बाल बच्चा हम तम छा मार भाई बेन सगासेण गणगोतो, तमार बापेन मोठो करो, तमार बापेन मोठो करो। नी जर तम तमार बापेती जर बेईमानी जर किदे, तो तमेन माफ करेवाळो छेनी मार भाई बेन सगासेण गणगोतो। तमार वेशभाषा भूलगे, तमार संस्कृती भूलगे, सेवा भायान जर भूलगे, अरे सेवा भाया जर तमार पल्लेझरी टेकडा जर आवगो आणि केनाको, अरे सेवा भाया म छू रे, सेवा भाया फेर जलम लू चुको छ आणि सेवा भाया फेर जलम लू चुको छ आणि बना हत्यारे लढण मचावी करन को छ। जर हानू जर को आणि सेवा भाया ढस ढस रोन रोन, वोता रोन रोन वापस भी चलगो, तो तमेन कोनी वळकेवाळो। कारण की तम वोर लायकीर बणे कोनी, तम वोर लायकीर गोर बणो, तमार माई रो कोनी, तमार माई गोरमाटी भेजो रो कोनी। वोर सारू सेवा भाया जर तमार कन रोन भी चलगो, तो तमेन कोनी वळकेवाळो मार भाई बेन सगासेण गणगोतो। आवडा मोठो क्रांतिकारी सेवा भाया तमार हमार माई रुजन चलगो। आणि अतरा जास्त कोनी बोलेवाळो, कारण की म्हणजे भक्कमसी काई बोलेन छ, कारण की नायक बापून म विचारो की भा बापू, मन फक्त 10, 15, 20 मिनिट जर बोलेन जर संधी मळती है बा, तो आज मात्र येतो बापूर धन्यवाद मानू छू, कारण की बापून वो के की भा, येत फाटा पर्या बेसेवाळ छ लोक। वोरेती मार भाई बेन सगासेण गणगोतो, अंधश्रद्धा ई कलंकित वात छ, अंधश्रद्धा माईती मुक्त वो, अंधश्रद्धार माई जाजान करोडो लोक आज मरगे, करोडो लोकूर खल्लास वेगे, जिंदगी बर्बाद वेगी। कारण की अंधश्रद्धा माई आनताणी लोक अनेक व्यसनाधीनता पकड लिदे, व्यसने माई आनताणी आज जकोण कतराक बाल बच्चा म देखरो छू, मार आंखीती देखू छू, कतराक बाल बच्चा वनवास काटरे छ, कतराक छपचा पर वृद्धाश्रम छ, कतराक बाई मनक्या एकली एकली ती बाल बच्चा पोसरी छ मार भाई बेन सगासेण गणगोतो। अंधश्रद्धाती लोक दारू पिवछ, दारू पीनताणी अनेकेरो घर उद्ध्वस्त वेगो छ। वोर सारू तमार बाल बच्चान शाळा शिकाव, तमार छपचा परून नायकी बणाव, कारण की नायकी करेवाळेर औलाद तम हम लोक छा मार भाई बेन सगासेण गणगोतो, तम हम लोक नायकी करेवाळ छा, कारण की नायकेन विचारे सवाई कोरीकार पग सुद्धा कोनी मेलते ते, वोर लोई पाणी हम तम छा मार भाई बेन सगासेण गणगोतो। जर पंचायत तर कती जर सुरू विये तो गोरमाटीर नायके कनती पंचायत चालू विये मार भाई बेन सगासेण गणगोतो। आज हम तम देखा छा, अरे एक दन, आपणो नायकेरच देखो, 1 जुलाई ई कृषी दिन छ। अरे जे मनक्या खुटे माई जार लानताणी ये देशेर माई अन्न धान्य फुलानताणी लोकूर पेट खडकी भरो, वो मनक्यार आज नाम खल्लास करेर लार षडयंत्र छ मार भाई बेन सगासेण गणगोतो। 1च कोटी वृक्ष आणि 2 कोटी वृक्ष आणि वत कृषी दिन खल्लास करनाके। अरे जे महाराष्ट्र राज्य पर 11.5 वर्ष नायकी करे कोराय मनक्यान ओरो नाम अस्तित्व खतम करेर लार लागरो छ। तो वो सारू मार भाई बेन सगासेण, जीवतो रो, तमार स्वाभिमान जगाव, नक्कीच एक दन तमारो, हमारो विजय होणो छ। वो सारू मार भाई बेन सगासेण गणगोतो, पुनश्च ये पल्लेझरी तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाणे आणि सरपंच पोलीस पटल्या सेर नवळ करू छू, कळजेर गाठे कनती नवळ करू छू, कारण की मन अतरा बोलेर एक संधी दिने आणि मार बोले वडी तमेन काई वाईट वाटगो विय आणि म बोलनताणी काई तमार अपशब्द निकळगो विय, वोर सारू तमारो बेटा करनताणी, तमार भाई करनताणी, तमार तमार भाई करताणी, गणगोत करताणी, तमार लोई पाणी उठो करताणी, मन माफ कर दीदो। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल। देखो हमारे सोबत जय सेवालाल को। जय। दकनो हात आपणे छातीप मेलो। जर खरं जर सेवा भायार जर तम हियो आणि जमणो हात ऊपर करो आणि गजर करो की आंबेझरी नाटा इंचा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। रामराव महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। वसंतराव नाईक की जय। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल। ई वीडियो पूरा देखे बद्दल हमारो गोर टीवी चैनल वेळीती म्हणजे गाठे खनेती धन्यवाद। देखते रहो गोर टीवी चैनल। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल।